अरे यार रोहित, तन्नै के बेरा कोनी, कल संडे रह्या, आज क्यूँ डंडा दे रह्या बिना बात का? शनिवार ना पिया करूँ मैं। हाँ, ठीक है, बाद में करूँगा, ठीक है। तू छत पर रह गया, मैं सारा घर में देखा तन्नै। हाँ बोलो बाबू, क्या बात होगी? ओ भाई, तेरी बुआ का फोन आया है। हाँ, क्या कहती? तेरा फूफा सख्त बीमार हो रहा है भाई, ऑपरेशन बोल दिया डॉक्टर ने। Our new बोली भाई, किमे मदद करो मेरी। मदद करो? रुपये मांगे हैं भाई, और के। कितने? न्यू बोली भाई, किमे तो म्हारे धोरै हैं, अब 2-2.5 लाख रुपये चाहिए। तो कर दो बाबू। कर दूं? मैं कित तै कर दूं भाई? मेरे पे तो जो था वो ब्याह में लगा दिया मैंने। तो बाबू, मेरे कने भी रुपये ना जुड़े इबे। न्यू करो, भाई कित बात कर लो। भाई, तेरी तनख्वाह कित जा? हम तो 1 रुपया भी ना लेंदे तेरे पा। कितने दिन हो लिए बता? तो बाबू, किमे ब्याह में लगा दिए। ब्याह में सारा खर्चा मन्ने करया है भाई। किसी बात कर रहे बाबू, आपने तो मेहमानां का करया है, मेरे यार दोस्तां के सौ खर्चे थे। भाई। पार्टी शार्टी करी और वो लगन का प्रोग्राम था, जब दारू दूरू प्या दी। तो भाई, मैंने तो हाँ भर ली, मैं कोई बात नहीं, तू चिंता ना करे। मैं न्यू कहूँ, वो मेरा दोस्त कोनी के नवीन है, काली स्कॉर्पियो लिया है। तो फिर लिया है तो बैठ हांडी जाया करे। ना, मन्ने भी तो बुलेट लेके आनी है ना। ले, लाख रुपया यो जूत और सै। अगर नई लेणी, पुरानी लेणी सै? नई लेणी भाई कती। ले, ढाई ढाई पाँच। भाई। ढाई ढाई पाँच। अरे तेरा फूफा बीमार हो रहा है, उस खातर पीसे चाहिए हैं। मैं तो न्यू आया था, तू इतना बुलेट चाहिए आड़े। तो बाबू, फूफा के रुपया की कमी है के? जरूरत भी पड़ जाएगा रिश्तेदार ने, सुन गया? पड़ रही है जरूरत, म्हारा तो म्हारा ए खर्चा कोनी चालण लाग रहा। मैं तो इसमें मांगू, तू तो कमांदा ए कोनी। तो कमांदा कोनी तो मैं भी तो इसे तै कहूँ हूँ, मेरी भी तो बुलेट कढवा देगा। ले बाबू, यो कमांदा हो चाहे ना कमांदा हो, पर जो जूत बाजणा है वो मेरे सर बाजणा है। भाई, ये जोड़े हाथ, मेरे सौ खर्चे हो रहे हैं और मेरे तो कर्जा हो रहा है भाई। भाई, सरकारी नौकरी तेरी, तेरा कर्जा के मांगे? अरे वाए तो मैं पूछूं, कर्जा किस बात का करवा लिया तने? बाबू, कर्जा हो चाहे ना हो, देख सीधी बात है, मेरे कन रुपये ना जुड़ रहे इबे, और मेरा ब्योंत कोनी। रोज की दारू खोरां में बैठेगा तो कर्जा ही होगा बाबू। मेरी बात सुने, मुंह संभाल के बात कर ले। मुंह संभाल के के थी? हांडे उनमें सुलपेड़ियां में रोज की। अरे तम लड़ाई ना बंद कर लो भाई, सुन मेरी बात, तेरी बुआ अपने बहुत काम आई है भाई, बुरे वक्त में डंग डंग पे मेरा साथ दिया उसने, अरे टेम पर मैं नहीं दूंगा ना किमे, तो क्या सोचे हुआ? तो बाबू, साथ तेरा दिया है ना, तो मैं नाटता कोनी, ठीक सै? रपिये होते ना तो मैं आपका हाथ पर धर देता। और हाँ। सुन ले बाबू, मन्ने इस महीना का आखिर में ना बुलेट लेके आनी है, और तेरे तै इब बता दी, लाऊंगा तो लाऊंगा। मन्ने बेच आओ किते, ना ही ढूंढ ने बेच दियो। तू बुलेट मांगे है, तन्ने नटर ना लेके दूं मैं? भाई, किमे ओळ सोळ करनी पड़ेगी थोड़ी बहुत, सुन गया? किमे मैं किसी आदमी पे जाके आऊंगा, कोई बात नहीं, ब्याज भर लूंगा मैं, थोड़ा बहुत तो कमाऊं सूं इबे, किमे मेरी पेंशन आवै है। तो बाबू, नया नया नौकरी लग गया था, हैं? किमे लोन ले लिया था और किमे कट जिया रुपये। मेरा खुद का पाड़ा ना पाट रहा। कोई बात नहीं, तू कोनी करे ना किमे, मैं विक्की से बात करके देखूंगा, उसने और बचा लूं। कितने पानी में हो तम। इसमें पानी की बात होगी बाबू, नू बता। अरे दुख पड़े में कोई काम नहीं आवे, रिश्तेदार के होया करे फिर उसका? मैं थमने झूठा लालसा दे दूं कि बाबू मैं एडजस्ट कर दूंगा रुपये की, और फिर खड़ी चोट आला बैठे, वो खरा माटी को बेइज्जती। तन्ने तेरे ससुराल वाले कह दे नहीं भाई, हमने लाख रुपये चाहिए, ते तन्ने कर्जा करके लेना पड़ो और तू दे उड़े, मन्ने बेरा से थारी जात का। नू सोच ले, उनने कर्जा कर रखा है मेरा। हाँ, ठीक से, बस कर रखा तो दिमाग खराब कर दिया। 2.5 लाख रुपये दे दो, एक उन्हें बुलेट चाहिए और मेरी खाल पाड़ लियो, किडनी बेच दो मेरी काढ के। साली दारू आज पीनी पड़ेगी गेड़। आज बावली बूझ। मैं एक बात बताओ, किसन लाग रही हूँ मैं यो? क्या हो गया? थमने 2.5 लाख रुपए देने की बात करी है बाबू ते। बावली हो रही है के? ये उड़ता तीर मैं थोड़ी लूंगा। मैं नाट गया बाबू ते, मैं को भाई विक्की ते बात कर लेगा। हाँ तो सही करया। अरे एक हाँ, वो कूतरू नू बोल्या 2.5 लाख की बुलेट कटवा। अच्छा, मको पेडा का हर झाड़ के दे दूंगा तने मैं। भाई साहब कौन थे? अब वो कुलदीप है। क्या करेगा वो? बाबू आगे मेरी शिकायत करे है। मेरी बात सुन लो, साजा के माजे किमे रुपया जुड़ जा ना तो बेशक जुड़ जा, नहीं बाद में ना जुड़ना 1 रुपया भी। कहना के चाहो, के करना मन्ने? करना के है स्याणा, मैं तो नू कहूँ हूँ, टाइम रहते अपने न्यारा हो जाओ। इब्बे के खर्चा है अपने, अर काल ने बालक चिलक भी होंगे, के ना चाहिएगा पीने। स्याणी, कहवे तो तू सही है, पर नू न्यारा होण की कह कर दूँ, किमे किमे कमी तो काढणी पड़े। अर ना इब तै बड़लिया ने कही है कि न्यारा हो ले। बहाना अपना आप तो ना मिल्या करे, इसे हालात पैदा करया करे कि अगले अपना आप न्यारा हो जा। मैं समझा कोनी। तू फालतू दिमाग पर जोर ना देवे, ठीक है? सारा काम मेरे ऊपर छोड़ दे, बस तू मेरी हाँ में हाँ राखिए। मेरी तो हाँ में हाँ है, क्यों टेंशन ले रही तू? पर हाँ, देख संभाल के। टेंशन ना लो आप, सब कुछ सोच समझ के करूँगी मैं। ठीक है, तो मैं एक बार बाहर जाके आऊँ। भाभी। हाँ। वो दे दे ना लासी, मैं रोटी खा लूँ। कुलदीप, यो के तरीका सै? क्या हो गया भाभी? क्या हो गया, यो भी मैं बताऊं तने? मन्ने तो लासी ली भाभी, हाथ के हाथ पकड़ू था। घणा सूधा बन के ना दिखावे, ठीक सै? जाणू सूं मैं तने अच्छी ढाल। अर जे ज्यादा ना डटा जावे ना तेरे ते, तो ब्याह करवा ले। भाभी, के इल्जाम लाण लाग रही तू मेरे ऊपर? इल्जाम भी मैं लगाऊं सूं, तू किमे भी कर ले, वो ठीक सै, अर जे मैंने उल्टा बोल दिया, तो वो गलत। मैंने आज ती आप तै तू कह की भी बात कोनी करी है। रहण दे, तेरा मन में जो चाल रहा है ना, सारा बेरा है मन्ने, पर मैंने नू ना सोची थी तू इसी हरकत करेगा। भाभी, तेरे जरूर किमे गलतफहमी है, मन्ने किमे ना करा, मन्ने तो लासी आगी, लासी तो लिया बस। हाँ, गलतफहमी थी मेरे, जो मैं तन्ने अच्छा समझा करती, पर आज वो गलतफहमी दूर होगी मेरे, ठीक सै? अब तेरा ये चेहरा ना सबके सामने लेके आऊंगी मैं। माँ, बाबू! भाभी, किसे आगे किमे ना। दिव्या! मेरी बेइज्जती हो जाएगी घर आला, घर में ना तो ऐसा किमे करया भी कोनी। अच्छा, बेइज्जती क्यों हो जाएगी तेरी? करण तै पहला सोचता या बात। माँ बाबू के मन में के आओगी, भाई भाभी के सोचेंगे? तो या बात तन्ने सोचनी चाहिए थी, मेरे ते के पूछण लाग रहा है तू? मन्ने तो ऐसा किमे कोनी करा भाभी, जरूर आप मैं तो कह रही हूँ कुलदीप, मान जा, झूठ बोलने में कोई फायदा कोना। के बात होगी? मैं झूठ कोनी बोलूं भाभी। के हो रहा सै? क्यां तै आंगली दिखाण लाग रही है इसने? क्यों कर दिया तने? किमे कोनी करया माँ, मन्ने तो यूं ही गुस्सा हो रही है भाभी मेरे पे। हाँ, चोर कदी नू बतावै है कि मैंने चोरी करी है? तो माँ, के चोर लिया, के ठा लिया, नू तो बता दे बे। ठाया किमे कोनी, छेड़न लाग रहा है मन्ने। कौन है? छोरे आज। माँ, इसने के रोको हो? इसने रोको ना। तू घणी और की परी आ रही है के? मन्ने आई ने इस घर में कितने दिन हो गए, आज तक ये मेरे तै उल्टा कोनी बोला। और तेरे ऊपर गंदी नजर गेरै थे यो। अरे शर्म कर ले, काम तो तू कर सके ना, और कम से कम अपनी इज्जत ने ना उछाले। सही बात है, तू तो लेवेगी इसकी सपोर्ट है, तू आप इसे बरगी है। के बोलना था? मुंह पर तेरे दूंगी थप्पड़ जुबान। क्यों? इसका खसम मर गया, हैं? या कौन सी बात है भाई? के बोलने लग रही है? तो कत्ता होगा भाई हो? भाई, मन्ने तो कदे आँख ठा के भी कोनी देख्या भाभी कानी। अरे तो लासी का गिलास ए तो मांग्या था, के पट मेरी पड़ गई थी? तो मैं झूठ बोलने लग रही हूँ के? झूठे बोल रहा है तू। क्यों बोला झूठे? तो भाई घर में रहेगा तो कित जाएगा और किस पे मांगेगा, नू बता दे ना। लासी मांग ले, 100 बार मांग ले, पर हाथ पकड़न का कौन सा हिसाब बना है? कोई ना देवर, बात ना खत्म करो, क्यों झगड़ा बढ़ाओ सो? तमने किमे काम हो न देवर, मन्ने कह दिया करो, अपनी छोटी भाभी ने मत बोल्या करो। या बात खत्म ना होवे, इब्बे तो बात शुरू हुई है। मैं इस आदमी के लिए इस घर में रह ही ना सकूं। ये तो घर तै माणस कड़ै जाऊगा? देख, सब सीधी बात या सै, माँ, कर दे हमने न्यारा। ले, बात ओड़े आ गई। ओड़े की ना आ गई माँ? एक लासी का गिलास मांग लिया तो हमने न्यारा कर दे। हाय, एक घर में माणस है तो कह दिया तो के जुलम हो गए? बात लासी की कोन्या, इसकी हरकत ना दिखती के थमने? ठीक सै बेबे, इसकी हरकत सै ना, तो गेर ले तेरे भांडे न्यारे। नू बता माँ, मेरी बात सुने। अरे सुन राखी तेरी बात। इसका इज्जत कोनी? ना भाई, सब किमे है। फिर? तेरे छोरे का इज्जत कोनी, तेरा या लाल परी आ गई बस। न्यारा होना था देवर, ये लांछन क्यों लगाओ थी? लांछन ना लगाती। ओ भली लुगाई, घणी स्याणी मत बण्या कर। बालक की तरह रख्या सै, ठीक सै? तो बालक तेरा है, यो तो इसका खसम बणन हो रहा है। अरे फालतू ना बोले तू, सुन गया? बिगाड़ ही थमने रख्या है। और जे इसकी जवानी ना डटती ना, जा तू। माँ, जे इसकी जवानी ना डटती ना, फेर फेर दो इसके। फेर देंगे फेरे, तन्ने तो कोनी पूछ के फेरा। हाँ, तो तू कर ले भांडे न्यारे तेरे। आज तो इसने घर की इज्जत पै हाथ घाल्या है, कल बाहर घालेगा ना, जब बेरा पाट जाएगा, मांगे के भाई हैं। अरे सुन मेरी बात, मेरी औलाद बहुत बड़ी होगी, आपे तो जूत बजा ले और आपे फैसला कर ले, माँ बाप की कोई जरूरत कोनी। हाँ, मेरी लुगाई की इज्जत की बात आ गई तो हम बुरे हो गए, हैं? तुम्हारी इज्जत कोनी के या? उन्ने गलत काम करया कोनी, छोरे की नजर बता दे। बाबू, जै इसे सही गलत का फैसला करण वाले होते ना, तो सही का साथ देते, अब थम मेरा साथ देते। बेटा रहण दे रे, या धोली दाढ़ी नू कोनी कर राखी हमने सारी उम्र। सुन गई, मेरी औलाद ताईं मन्ने इसे संस्कार दिए कोनी, तो बस जो इल्जाम लगाण लाग रही है। दिखण लाग रहा है, म्हारे पे इल्जाम लगाण लाग रहे थे, अक मैं झूठ बोलण लाग रही हूँ। मैं बिराणा सूं, मैं भी तेरी औलाद सूं। तो एक बात बताओ ना कि मैं अगला हाँ भरा जब्बे तो अगला नुकसान। हाँ, हाँ भरेगा, मन्ने इसका हाथ पकड़्या है। माँ समझे सै इसने, सुन गया? माँ समझे सै। बावली बूच बनाण लाग रे खामखा में दोनों जणी। अच्छा, तमने न्यारा होणा ने, देख लो अपने भांडे। होवांगे बाबू। और मन्ने बेरा है, क्या तना रहे हो तम? जोड़ लियो, खूब जोड़ लियो, ठीक सै ना? बेबे, फालतू की बात है, हक सिर की बात कह दे तो जोड़ लियो। बेरा ना आजकल घर में के चाल रहा है? किम्मे कोन चाल रहा, जो करण लग रहा ना भगवान, बढ़िया है। कितना बढ़िया कोन के, घर में छोटी बात हो रही है, कितनी बड़ी बात होगी, और ऊपर तो वा न्यारी और होगी। बाकी यार, मन्ने या उम्मीद कोन थी यार। मतलब आप भी कुलदीप पे यकीन कोन करदे? कुलदीप की कोन करा मैं। तो? बालकां की कहूँ हूँ। उसने सोचना चाहिए था यार घर के बारे में। छोरा पै आंगली नहीं ठाणी चाहिए थी नू। किम्मे हो चाहे यार, पड़ोस का बालक कोन था, अपने घर का ही बालक सै। अपना ही बालक था, जद तो बात इतनी रह गई, जे कोई दूसरा हो ना, इब तक तो नाक कट जा, गाम में मुंह दिखाण जोगे कोन रहो। यार कुलदीप ने आज तक कदे तू कह के बात कोन करी, और वो ये हरकत करेगा। किसी माणस ने ना ठीक कही है, घणा ठाडा हो ना, वो घणा मरे है। मेरे नू समझ में नहीं आ रही, घर में तो हम सारे थे, बाबू भी था, माँ भी थी, तै भी थी। अरे दो मार देगा कान के नीचे, नू चली जाएगी घर तै, और नू चला जाएगा है। किसे बावले हो रहे हो? एक नू कहा करे, पैसा की बू ना किसी माणस ने मरवा दे, और ऊपर तो पढ़ी लिखी, कटवा दे कोर्ट के चक्कर, थाने में घसीट रे सारे कुणबे ने, फिर कड़े जाओ रे। अच्छा, म्हारे तो गोडे टिक रहे हैं, हम तो कमांदे कोनी है ना, वो नुए नौकरी लग गया, पीछे तो लग गया आया था। ठीक सै, ब्याह होया जब। अपना काम धंधो छोड़ के उनकी कोर्ट की तारीख पे चक्कर काटे जियो। चक्कर काटे जाइयो। बड़े होने का फायदा क्या होया घर ने, मेरे तो या कोन समझ में आ री। किम्मे फायदा कोनी, मेरे पहली टेंशन हो रही है, ऊपर तो माँ ने भी आज रोटी कोनी खाई। ले, यो नया चांद की राम राम ले लो। चांद की राम राम के लेणी, रोटी नू छोड़ दे, ऊं जी तो ऊं पड़ा है माँ का उसका। जी पड़ा तो जाओगा तो उसको कोई माला घाल के थोड़ी ल्यावांगे उल्टा उसने। शर्म तो उसने आनी चाहिए। चाहे बेशक मैं बड़ा हूँ, वो भी बड़ा है एक हिसाब तै छोरा तै। तम बात कर लियो बाबू तै, और मेरी मानो तो एक बार कुलदीप तै बात कर लियो। और के बात करूँ छोरा तै? मैं नू कहूँ थी, कुलदीप की कहवै था मोटरसाइकिल की, वा बुलेट की। बुलेट की? तो फिर के दिक्कत सै? सुभाष वाला छोरा कोनी, वो बेचे है, वो गाड़ी लेके आया है नई, तो उस पे लिया होगा जाके, मैं गेर दूंगा रुपये कह दिए। बुलेट है तो लेके आनी है, के गाड़ी लेके आओगा वो? वो तो ठीक सै, और वो के लेके आओगा, मेरी मानो तो ले ही जाए अपनी गैल। उसने कह भी दियो, मन भी राजी हो जाओगा। घर ते बाहर कोन निकल रहा वो, यार दोस्तां में जाओगा, जी और सा हो जाओगा उसका। अरे यार, मेरे धोरे बैठते हैं ना, उसके कांपणी चढ़ जाए है। तै कह दिए उसने यार। डर सै, उसकी आंखां में शर्म सै। तो वा ये बात मैं कहूँ हूँ, तै कह देगी तो जोर कोनी पड़े, चले आ जाऊंगा मैं, कह मैं नाटूं कोनी सैनी। ठीक सै तो। भड़क ना लिया कर, और माँ ने रोटी खुआ दे जाके, और उसने खुआ दे, नहीं खाओ तो मन्ने बताइए, मैं खुआऊंगा। ठीक। देख घाल के एक बार। अब मन्ने एक गिलास पानी ल्या दिए, गोली ल्या दे, सिर में दर्द हो रहा है मेरे तो। ले आऊँ हूँ। हाँ, ये रे। के बात है, सांप सूंघ रहे ढाल किस तरह बैठे हैं? के बताऊं, मन्ने बेरा ए कोनी के हो रहा है, आज बेचैनी तो के बताओगा, जिते बेरा पटेगा। बाबू, वो अरे बोलो भी तो का। भाई है ना, अस्पताल में एडमिट है। भाई अस्पताल में एडमिट सै? के बात, के हो गया? उसकी तबीयत घणी डाउन है माँ। तो तेरे ते किसने बताई सै? किस ती बताई है कि मन्ने फोन आया अस्पताल में ते, एक मेरा यार दोस्त गया था मिलण उसका। के कहोगे तू? तो भाई मैं के करूँ फिर? भाई बीमार हो रहा है भाई, घणी तबीयत डाउन उसकी। तो फिर उरे क्यों खड़े हो तुम? चलो फिर भाई। ढील क्यां की है, चलो ना। के करेगा चाल के? बाबू रे ना जाए, के करेगा? क्या खतर है? भाई, मन्ने माफ कर दिए। मन्ने जो भी कुछ करया ना, इसके कहणे तै करया। आज मन्ने बेरा लाग गया, परिवार तै बढ़ के कुछ ना होवे। आज इसने भी मेरी इलाज खातर हाथ ठा दिए। थम ना होए ना, मैं तो मर जाता। ना बेटा, न्यू क्यों बोल रहा है? मरण क्यों देंगे? शेर वर्गा भाई तेरा गेल खड़्या है। भाई, मेरे खातर पैसे अहमियत कोनी रखते, मेरा भाई ज्यादा अहमियत रखे है। आज बेरा पाट गया भाई, भाई भाई हो है और परिवार परिवार हो है। ये लाल लुगड़ी आली अच्छे है ना, ये भाइयां का मन पड़वा दे हैं। भाई, छोड़ इन बातां ने, तू काली ना माने, तेरा भाई तेरा खातर जान देण ने भी तैयार सै। माँ, माफ कर दो मन्ने, मेरे तै बहुत बड़ी गलती हो री है। अर या ना, गलती तो एक और भी कर रखी है मन्ने। कुलदीप अपनी जगह सही था, उस पर झूठे इल्जाम मन्ने लगाए थे। शर्म कोनी आई फिर तन्ने या बात कहंदे नी बे? जिद भी कहां थे हम तो, मेरा छोरा सही है तो सही है। मन्ने तो पहला ही बेरा था। तन्ने बेरा यो कितना घुट घुट के जीण लाग रहा है, इसने रोटी कोनी खाई। जीजी, अनजाणा में मेरे तै बहुत बड़ी गलती होगी और उस चीज का पछतावा भी है मन्ने। तन्ने तो जानबूझ के करी है। अरे भगवान ने दे दी। शुक्र मना वो जीवे है, नी इसी इसी बात हो जाए तो बालक सोच सोच के मर जाए, फांसी खा ले रे। आज तक कदे आँख ठा के कोनी देखा था इसने, हैं? अर तम डूब के मर जाओगे चुल्लू भर पाणी में, शर्म आती हो तो। किसने समझाओ बेटा? माँ, भगवान ने म्हारे ती सजा दे दी, इनकी जॉब भी चली गई और इनका यो हाल हो गया। जिस चीज पे मन्ने घमंड था ना, वो ही घमंड मेरा चूर चूर हो गया। माँ, बेटा, माफ कर। माना हाँ, लालच रहो सबने, लेकिन लालच भी ढंग का होया करे। तो बाबू लालच के करेगा, परिवार के साथ रहे, परिवार एक इकट्ठा रहे ना, वो कह्या करे बंधी झाड़ू है ना, लाखां की हो है, खुल्या भादवा खाक की हो जाए, जब साथ रहे ना, तो नौकरी ये तो आणी जाणी चीज हो, छुटगी छुटगी, म्हारे गोडे थोड़ी टिक रहे हैं, यो लाग जाएगा नौकरी, बाद में और लाग जाए किते। बेटा। कोई बात नहीं बेटा, ठीक हो जाएगा। वो दवाई दे दे इसने टाइम पर, इसका भरोसा मत छोड़िए बस। चुप हो जा रे। माँ, माफ कर दे, आगे तै कदे भी इसी गलती ना होवेगी। माफ, हम ये कोनी गलती करां जो तेरे भरोसे इसने पाणी का गिलास भी ना छोड़ूं। माँ, वो भी हम मेरा हाथ देवांगे। कोई ना। बस ये लागी रहेगी कहण ने। बालक से होगी गलती, कर लो काम। गज की जात हो जी री बेटा, बार बार नहीं कहनी पड़े ये बात। जा, चिंता ना करे, कोई बात कोनी तू।